हरे कृष्णा सगळ्यांकय तुमगेले आशीर्वाद मागताची आईचे आमगेले सेशन धा भागवतमाचे विचार मेन टॉपिक कस ते कसं म्हणून पळया ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वापदान्तिकम् नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामी नित्यनामे नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशचारणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे आयचे टॉपिक स्टार्ट करचे पुढे आम्ही श्रीमद भागवतमाचे एंड वचा तुमक सगळ्यांक ಗೊತ್ತಸ್ತಾ ಎಂಡಿಂಗ್ कसं झाला मग जाल्यार वय एंड दकोनो येव्या आता लास्ट परीक्षित महाराज ऍक्च्युअली भागवत मुल्लैलेची परीक्षित महाराजाक एक शाप मिळेल असं तदन 7 दिवस भितरी तक्षक चब्बुनो मरता म्हणून तांक एक शाप मिळेल असं तदन तांका शुक मुनी मिळेल असं तशी शुकदेव गोस्वामीन हे भागवतम सांगिल असं हे भागवतम सांगून जाताना परीक्षित महाराजाक हे भागवतम ऐकून एक भैया म्हणालाच ना सक्कडांक एक भैया म्हणाला सिरेच ना त्यावेळी भैया तू व्हडली भैया म्हळावी मरचे फियर ऑफ डेथ मरचे मरणा भैया असना त्या भैया सकडांक सिलेची भागवतम ऐकून जातरी परीक्षित महाराज त्या भैया ना ते तदन परीक्षित महाराज सांगता तुम्ही शुकदेव गोस्वामी तुम्ही हांव कसं पुरे क्वेश्चन निमगिला ताका पूर आन्सर कराची हांव कसं पुरे निमगिनी त्यावेळी सांगत वचाची भागवतम कंटिन्यू सांगत वचाची कसला म्हणारी मक्कत ते तक्षक वो कसं नमने कसं जला जावं मक्कत मरणा भैयाना म्हणून सांगता तशी ते भागवतमान खंयची विषया निमित्त ते मरणा भंय जो कसने भयना अ तशी जाल्ले परीक्षित महाराजाक म्हणून तुमका आयच्या सेशना निमित्त कळता भागवतमान कसं असं त्या नमुने नेक्टर म्हणता न्हू, अमृत तुल्य गोड कसं असं बा म्हणून तुमका वैर वैरी आज मेनू कळता भागवतमान तू कस कसं असं म्हणून 10 विषय असं इम्पॉर्टंट ते भागवतमान तू तंतूची 3 एक्झाम्पल दिला भागवतम कंपेअर केला भागवतमांचे फर्स्ट दिवचे एक्झाम्पल कसं म्हणारी हांग दिसताच ना तुमका स्क्रीनार दिव दिवली लॅम्प हे लॅम्पात एक काळोख रूम असं त्या रूमात तू कसं नाही दिसताना काही एकच कसं असं म्हण काही अड्डोळण अड्डोळण वत्ताना एक दिवले लायलेल म्हण जाला रे त्या रूम फुल्ल उजवाड जाता तशीच हे कसं रेप्रेझेंट करता म्हणारी आता इन जनरल भागवतम म्हणारी कृष्ण भागवतम आणि कृष्ण कशी डिफरन्स आहे ना भागवतम कशी कृष्ण म्हणून आम्ही नेक्स्ट सेशन पळया नेक्स्ट बुधवार आता हे दिवली मणकेची आता इन जनरल देव म्हणा कोण कसं नाही म्हणून म्हणणार इन जनरल पुरे जण कसं म्हणजे देव म्हणा क्रिएटर देवान पुरे सृष्टी करता देव पुरे सृष्टी करता डिस्ट्रक्टर रे बाई तोची पुरे नाश विनाश करतालो मेंटेन करतालो पुरे देव इन जनरल पुरे जण म्हणजे कसं नाही देव सृष्टी करता मेंटेनर तश पुरे म्हणजे सो हे भागवतम इन जनरल टॉपिक वै उलयता हम्म तशी हे दिवलीचे एक्झाम्पल कश दिला म्हणारे श्रीमद भागवतमाचे एका स्कंदाचे 2 अध्याय 3 श्लोक यस्वानुभावमखिल श्रुतिसारमेकम् अध्यात्मदीपमतितीतीर्षतां तमोन्धम् संसारिणां करुणयाः पुराणगुह्यम् तं व्याससूनुमुपयामि गुरुं मुनीनाम्
हाचे डीप मिनींग तुम्ही भागवतम क्लास मुखार वता वता ते येता आम्ही दिवली जावका जाल्यार मात पळया. अध्यात्म दीपम, दीपम म्हणा दिवली. हे भागवत असील कडेन कसे आहेत की स्पिरिच्युअल, अध्यात्म, आध्यात्मिक दिवली. ಭಾಗವತಮ್ಮ ಆಕ್ಚುಲಿ ಪ್ರತಿ ಏಕ घरान दवरका भागवतम आणि कृष्णाक डिफरन्स ना. हे जस्ट असला रे पुरो. आम्ही जस्ट पळयला रे पुरो ना. अनेक शास्त्रांत सांगला जस्ट दिवसा एक श्लोक वाचिल्यार बाई पुरके. ते भागवतम सने आमका सने एसेन्स ताजे कळता. तशी हे भागवतम स्पिरिच्युअल दिवलीशी. आमगेले हार्ट अंतू आमका कृष्णाले कशी कृष्णान कशी क्रिएशन केला, कशी तो प्रोटेक्शन करता, कशी डिस्ट्रक्शन करता, त्या पुरे कळता. दिवली सान म्हणटा जाल्यार एक रूम मात्र उजवाड दिता. हांगा आयलो सूर्य, सूर्य उदय जाल्ली कुडले पुरा सगळे वर्ल्डाक उजवाड. आम्ही हांग पुरा पळोवन अशा पुरा एस्पेशली हांग बेंगळुरांत पुरे मस्त फॉग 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 येत सकाळी. ते फॉग कंची मेशीन घाली कसं घालारी फॉग वच्चे कसं नाही ना टेक्निक. खाली सूर्य येईल कुडले कसं जाता फॉग. थोडे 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 वचून फुल्ल वता एक 15-20 मिनिट भितर फॉग म्हळ्यार विषय ना. तशीच आमगेले हार्टान थंय भागवतमाचे नॉलेज आयले तशी कसं जाता. आमगेला असील अंधकार, आमगेले कसं अनर्थ पुरे हगूर हगूर एक्क बनता. रिमूव जावन फुल्ल ज्ञान मेळटा. आता हे अनेक कसं रिप्रेझेंट करत म्हळ्यार सृष्टी, सृष्टी आणि विनाश करची कशी म्हणून दिवली अंत एक्झाम्पल आणि हंग हान तुका सन कळता म्हळ्यार विंगड पुरे विषय कशी देव प्रोटेक्शन करता, कशी तो विंगड विंगड लोक मेंटेन करता ते पुरे आमका हे सन्नाचे एक्झाम्पल हे कंच श्लोकान दिला म्हळ्यार भागवतमाचे तिन्ही फर्स्ट स्कंद तिन्ही अध्यायाचे 43. कृष्णे स्वधामोपगते धर्मज्ञानादिभिः सह कलौ नष्टदृशामेष पुराणार्कोऽधुनोदितः. अर्क, अर्क म्हळ्यार सूर्यो. कशी एक सूर्यो पुरई एक अंधकार विनाश करते तशीच कलियुगाचे अंधकार विनाश करच्या कसा असं भागवत ग्रंथराज म्हणताची पुरा ग्रंथ बरोवन जत्त राहिलेला लास्ट वेदव्यासान बरयलेला आणि सॅटिस्फाय झाला तसले ग्रंथ कलियुगांत आयला आमका भागवत जावन. कृष्ण केदना द्वापर युग एंड जावन कृष्ण तागेल तांगे लील फिनिश कोन बट ऍक्च्युली कृष्ण आस जाल्यार दोळ्या दिसना ಕೂಡ್ಲೆ ಎತ್ತ ಸೂರ್ಯುಷಿ ಕೋಣ ಶ್ರೀಮದ್ ಭಾಗವತ ಮಹಾಪುರಾಣ. ಕೆಲವು ಜನತ कंच कंच पुराण काण महापुराण महापुराण घालतात नाही. शास्त्र प्रकार महापुराण म्हळ्यार भागवत महापुराण मात्र. हम्म हे कलियुगांत आम्ही कृष्ण नाव कृष्ण आपण कृष्णा पळेनी म्हणची म्हणके ना कितली कितें म्हणता न्हू दाखय म्हाका तुगेल देव. भागवतच कृष्ण. कृष्ण आपडका म्हणजे जाल्यार भागवत आपडका. कारण कसा म्हणला पळका म्हळ्यार भगवद्गीता भागवत. हम्म तशी अ भागवत सेट इस्कॉन अंतू मेळता. तुम्ही तुम्ही घेयाची भारी लायकोन एक्सप्लेन केला. इंग्लिश भागवतम अंतू संस्कृत श्लोक मागीर अशी इंग्लिश श्लोक मागीर ते वर्ड टू वर्ड एक वर्ड कसा मिनिंग म्हणून त्याचे अर्थ सांगला मागीर ट्रान्सलेशन केला. त्या ट्रान्सलेशनाचे चड विवरण वय दिला. कन्नडाನ विंगड भाषेचंतू संस्कृताचना कन्नडारी एक श्लोक कडेर वर्ड टू वर्ड सांगला मागीर अनुवाद सांगला कडे ताजे विवरण दिला. भारी एक लायक हाय लेवल बुक. तुमका कृष्णा पळोवका आपडका म्हण आसल्यार तुमगेले लाईफ एक सक्सेस जावचे टर्निंग पॉइंट हे भागवतम बुक तुम्ही हे घेवकाची. हा एका एक्झाम्पल जाल्ले दिवली दोन्ही एक्झाम्पल भागवतमाक दिलेले सूर्य तिन्नी दिलेले पिकील तसले
एक फल, पिक्कील फल, गलितम फलम म्हणून सांगून दिलेलं. पिक्कील फल कितली गोड असता. तंतवई कंचे पिक्कील आंबो एस्पेशली ते कितली रुची असता. ते कीरान जो ते कोकील म्हणजलारी ते मस्त स्वीटेस्ट इतले आंब्यात खंयची एक आंबो खंयची कीरान कोकिला सने म्हणजल ते मस्त गोड असेल आंबो म्हणत. तशीची आमके भागवत पुराण म्हणेलच ना. हे भारी स्वीट मधुरिमा म्हणजे मस्त स्वीट तज्वेर ऍक्च्युली ग्रेट आहे. ग्रेट अँड स्वीटेस्ट, ग्रेटेस्ट आणि स्वीटेस्ट. महिमा आणि मधुरिमा त्याचे फुल हायेस्ट अस. त्यावेळी त्या शुकमुख ಪ್ಯಾರೆಟ್ ಅಮ್ ಕಾಯಿಲೆಲ್ಲ ಪ್ಯಾರೆಟ್ ಶುಕದೇವ ಗೋಸ್ವಾಮಿ ತನ್ನಿ ತಂಗೆಲ್ ಪುಳ್ಳಿ ಜನ್ಮಂತೂ ರಾಧಾರಾಣಿಲೆ एक कीर जावन असे. तन्नी त्या मळ्ळेल निमित्त ತಂಗೆಲ್ ತೊಂಡ ಅದಕ್ಕೊಂದು ವಿಂಗಡ್ ಕಂಚಿ ಪುರಾಣೆ ಎಕ್ಕ ಪುರಾಣ ಐಲಲ್ निमित्त मोस्ट स्वीटेस्ट तिथले नमने गोड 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 हे भागवत पुराण आता कंचे हे खई पडला म्हणून स्वीटेस्ट फ्रूट म्हणून पळयला तुमक मेळना. हे चड पिक्कील पेट्टाक हे हगूर एक आचार्य देखून एक आचार्य देखून एक आचार्य हगूर ते वांटून येवचे. एकले आता देखून एकले तशे हगूर ते येवचे. हे फ्रूट असना तका आता आंबे जाल्यार सॉल काडका कत्तू काडका पुरास. हे फ्रूटाक सॉल येना कत्तो येना. तोंडा गल्ली कुळ्ळ्याची फुल स्वीट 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 फ्रूट ते आमगेले भागवत. तक एक ताजी श्लोक एका स्कंदाचेची एका अध्याय तिन्ही श्लोक. निगमकल्पतरोर्गलितं फलम् शुकमुखादमृतद्रवसंयुतम् पिबत भागवतं रसमालयम् मुहुरहो रसिका भुवि भावुका. तमगेले भागवत महिमामृत जतस आणि तुमಗೆತ್ತ भागवत रसमालय. ಆಲಯ ಮಳಕಸನೆ ಔಷಧಾಲಯ ಮಳರಿ ಔಷಧ ಬಿಚ್ಚಿದಸಲೆ ಪ್ಲೇಸ್. अस्पतालय म्हणरी हॉस्पिटल तशी. देवालय म्हण देव असेल तसले प्लेस. रसमालय म्हणसने ज्यूस अंगडी ज्यूस खंयची ज्यूस तुमका नी मेळता भागवत रस. भागवत रसमालय. आणि देखून तुमक मेळचे ज्यूस खंय देखून पिवचे ज्यूस तोंडा देखून नाही हे ज्यूस पिवचे कन्ना देखून. हम्म तशी हे बेस्ट ज्यूस असं तुम्ही प्रति दिवस सिन्सिअरली अटेंटिव्हली ह्या ज्यूसा दिवची फीस कसं कसं सिन्सियारिटी डेली अटेंडन्स अटेंडन्स येवचे तितलेच ज्यूसा दिवचे दुड्डू. डेली तुम्ही येऊन ऐकला पुरके तुमका ऑटोमॅटिकली आता आम्ही कोणी गेस्ट येता म्हणून सांगली कुळे कसं करता फुल घर गलीज एकडे तेकडे असतात पुरे पटा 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 म्हणून क्लीन करतात ना. तशीची हे आमगेले गेस्ट कश म्हणारे भागवतमाचे गेस्टांना येवचे कन्ना दुखून हार्ट येऊन ताणीच घर क्लीन करचे आमगेले हार्ट क्लीन करचे तसं एक स्पेशल गेस्ट. कृष्ण तशी हे गेस्ट दिवचे एक फीस म्हळ्यार रेग्युलरली येवचे ऐकूचे इतलेची कितली सुलभ हे कलियुगांत देव मेळचे कितली सुलभ त्या वेळी करच्याक भारी कष्ट न्हय कलियुग मस्त कष्ट. जे विंगड अर्थपुरे नेक्स्ट ते एक्सप्लेन करताना पळया आम्ही आमक जावका जाल्यार इतलेची हाजे एक्झाम्पल एक दिवली एक सूर्य एक गलितम फलम पिकीले फल. त्या कसला म्हणले म्हणून चिके मागीर कळत तुमका. खंयचे एक पुराण तंतू मिनिमम 5 टॉपिक असता एस्पेशली क्रिएशन सृष्टी कशी करल्या सेकंडरी सृष्टी कशी जाल्ल्या आणि मस्त विंगड विंगड राय आल्या तसल बरे मस्त पुरा एक्सप्लेन करून मस्त पुराण असं 8 पुराण तंत त्यावेळी डिवाइड केला सात्विक पुराण राजसिक पुराण तामसिक पुराण तश परे त्या 8 पुराणांत वय 5 टॉपिक असे जालारी एक पुराण किंग पूरा पुराण रायू पूरा ग्रंथराज ते आमगेले भागवत पुराण तंत मात्र 10 टॉपिक पूरा टॉपिक अंतस
भागवत पुराण अंतू कंची टॉपिक्स पुरा आसा म्हणून ऑलरेडी सेकंड दोन्ही अध्याय दोन्ही स्कंदाचे दांचे अध्याय अंतू सांगितलं शुकदेव गोस्वामी अत्र सर्गो विसर्गश्च स्थानं पोषणमूतयः मन्वन्तरेशानुकथा निरोधो मुक्तिराश्रयः एका टॉपिक सर्गो अत्र मळ हंग विसर्ग सेकंड स्थानं तिन्नीच पोषणं चारीच ऊतय मळ ऊती पांच मन्वंतर सिक्स ईशानुकथा सताच निरोधो आठ मुक्ती नव आश्रय दंच हे कशी सगळे भागवत म्हणतो अपर्णा माताजीन सांगले भार स्कंद अस 335 चॅप्टर अस 18,000 श्लोक अस कशी त्यांनी डिवाइड केला म्हणून आम्ही पळया जीव गोस्वामी सांगताची कसं म्हणारे हे एक्झॅक्टली आता सर्ग टॉपिक एक्झॅक्टली सेकंड कॅन्टोन मात्र विसर्ग थर्ड कॅन्टोन मात्र तशी एक्झॅक्ट रूल ना एक मिक्स मिक्स अस एक स्कंदान तो पुरे टॉपिक विषय हाचे मिक्स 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 अस एकंत तुम्ही पोषणं पळवेत ऊती पळवेत आश्रय पळवेत पुरे पळवेत जलरी एक एक अंतू एक स्कंदांतू एक टॉपिक चिके चड इलॅबरेट जावन एक्सप्लेन केलेलं ते कसं एक्सप्लेन केला म्हणून आम्ही पळया सर्गा प्रायमरी क्रिएशन हे चड जावन तिन्नीचे स्कंदांत एक्सप्लेन केला सर्गा म्हणारी देवान कृष्णान जावन केलेलं क्रिएशन महाविष्णू कर्णोदकशाय विष्णू तगेल दुकुनु गर्भोदकशाय विष्णू मागीर येता क्षीरोदकशाय विष्णू मागिरी कशी देवान उसिरू सोडताना एक्झेल निश्वास तदना कशी अखंड एक राशी ब्रह्मांड पुरा क्रिएट जाता कशी ताण उसीर भितर घेता आणि कशी ब्रह्मांड पुरा भितर वता आम्ही पुरे पुढ कोरोना असताना आक्षी म्हण कोणे केले ते डॉट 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 फोट पळयला तशी कृष्णान हा पण उसीर भायर सोडताना तितले की व्हड कालो एक राश डॉट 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 म्हणून आम्ही पळयल वयर आसा हांग ब्रह्मांड ते एक एक ब्रह्मांड आणि ते एक ब्रह्म आमगेल ब्रह्मांडाक आशिल ब्रह्माक चारी तोंड ताका चतुर्मुख ब्रह्मा म्हणून तशी विंगड विंगड ब्रह्मांडांतू 1,00,000 तोंडाचे आस ब्रह्म एक तोंडाच्या मात्याच्या तशी पुरे आस तशी ते ब्रह्म तशी मस्त पुरे विषय आसा आणि हो देव कसं करता विंगड सृष्टी करूक ब्रह्माक इजी जावक म्हणून आता आमी रांदप करची पुढे पश्टची पनीर बटर मसाला करग पनीर जाय टोमॅट जाय काजू जाय पुरा रेडी कोन असतात न्हू तशीची देव मुखारचे सृष्टीक जावक दिले तसले आयटम्स रेडी करता महत्तत्व म्हण म्हणजे मागिरी हे चड जावन येवचे सेकंड दोन्ही स्कंदाचे लास्ट पार्ट आणि तिन्ही स्कंदाचे स्टार्टिंग आरी चड आसा सर्गा टॉपिक नेक्स्ट येता विसर्गा अशी म्हणारी सेकंडरी क्रिएशन कृष्णल क्रिएशन सर्गा ताणे ब्रह्माक केले आणि ब्रह्माक जस्ट त्यांनी कृष्णाले फ्लूट वॉइस ऐकून ब्रह्माक विंगड पुरे सृष्टी करची शक्ती आयले खाली कृष्णाल फ्लूट आदकून नॉलेज ट्रान्सफर झाले कडेरी ब्रह्मा पुरे विंगड विंगड लोक क्रिएट करतात अप्पर प्लॅनेटरी सिस्टम वैच प्लॅनेट ತೊಗ್ಗು ಪ್ಲಾನೆಟರಿ ಸಿಸ್ಟಮ್ ಒಟ್ಟು 14 प्लॅनेट ग्रह आम्ही असे भूलोक आमगेल वैरी सात आणि सकल तसे ते पुरे क्रिएट केलेले ब्रह्मान हे ब्रह्मान केलेले हक्का म्हणजे मेटीरियल वर्ल्ड संसार भौतिक संसार ब्रह्मलोक ಅದಕ್ಕೂನ್ ದೋರ್ನು लास्ट असे पाताळ लोक तई त्यांनी तितले जीवा क्रिएट केला ते पूर जीव नश्वर कंचे शाश्वत नाही
हे ब्रह्मान कसं पुरं क्रिएट केला त्यावेळी नश्वर केदन देव उसीर घेता तदन ब्रह्मांड पुरे भितर वत्ता आणि हांगासील पूर जीवाक जन्म मृत्यू जरा व्याधी जन्म घेतानाशी कष्ट मरतानाशी कष्ट मर्तान की आमका 40,000 40,000 ಚೇಳು ಚಬ್ಬಿಲ್ ದುಃಖಿ ತಿತ್ಲಿ ದೂಕಿ ಆ त्या नमुने दुखी बघतांक नाही विंगड जनाका जन्म जन्म हांवें कितली कष्ट आमी कळोकू ते गर्भांत उलटा लांबून आमगेल स्किन वय कितले सॉफ्ट सॉफ्ट असता तदन पुरे कितले की किडे गिडे चापताची अम्मान कल्लेल हुना हुना तिक तिक पुरे उज्ज येता जन्म ही कितले की कष्ट कळका ಅಂತ उलटा रब्बून आम्ही हल्लू काही जाग ना तितले मटा कष्टारी जन्म घेवन येताची मोरचे कितले की कष्ट कडेरी जरा कोणाके नाका मंतार जावचे ना केदन कसं जात पण कळना ಕೆಲವು ಜನ ತೋಳ್ ದಿಸನ ಕಾನ್ ಐಕನ ಚಮಕು ಶಕ್ತಿನ ದೂಕಿ हम्म ಹುಡ್ಗಸ್ನ मस्त परे प्रॉब्लेम येता व्याधी पुरे जना गोतसिलेची चिके पुणे ताप इल्वे सहित वेळ कितली खरखर येता आमका कोणाकय हे चार नक्का जलारी हे चार एसचे हे भौतिक संसार हे चार नक्का हे खंयचे कुंट नक्का म्हळ्यार वैकुंठ वचका ते कशी म्हण भागवत मन कळता विसर्ग हे टॉपिक ಅಂತ ब्रह्मान करचे क्रिएशन ब्रह्मान केलेले पुरे नश्वर नेक्स्ट येता स्थानम हे तिन्नीचे हक्क वेदिक कॉस्मॉलॉजी म्हणचे ताणे क्रिएट केले ब्रह्मान खई खई कंची कंचे लोक येवका खई खई कंची कंची जीवान खई खई वचून रपका तू फिश तू हंग हे लोकाचे उदकांत बस तू हंग हे लोका बस त्या लोका बस म्हणून तांक एक एक जीवाक तांगेल तांगेले कर्मानुसार तांगेल तांगेले इच्छानुसार तांका विंगड विंगड लोकांतू जीवांतू ಅಸೈನ್ करता 84 ಲಕ್ಷ ಜೀವರಾಶಿ ಅಸ್ನ ಏಸು ಕಾಯಂಗಳ ಕಳೆದು ಕಾಯಮಳ ಬಾಡಿ कितली बॉडी आम्ही जावन आयलेले 84 लक्ष जावन आमक मेळला मानव जन्म ते वेस्ट करू नज ದಾಸನ್ ಪುರಂದರ ದಾಸನ್ म्हणला ಏಸು ಕಾಯಂಗಳ ಕಳೆದು 84 ಲಕ್ಷ जीवराशीಯನ್ನು ದಾಟಿ ಬಂದ ಈ शरीर कसं लाईल आम्ही पुरा तानल्ला तनदला नाही आम्ही पुरा पुरा मक्का चौकासिले कृष्णा कसला वैकुंठ आम्ही गोलोक पुरा असते कृष्णाने एन्जॉय करची नाही मक्का चौकासिले एन्जॉय करू का तेदन आम्ही तशी लेखताची कृष्ण एन्जॉयर नाही हाव एन्जॉयर मक्का एन्जॉय करू का केदन आम्ही तशी लेखताची दादना कृष्ण ओ पुता ह्या लोकांतू तू एन्जॉय करची कष्ट अस तुका एन्जॉय करका जाल्यार ताका विंगड लोक अस तू वच थंय म्हणून मृत्यू लोक भूलोक एकडे पेटयता हंग आम्ही आम्ही लेखचे आम्ही एन्जॉयर आव घरा बॉस आव अशी आव तशी म्हण सांगून आम्ही आम्ही एन्जॉयर एन्जॉयर म्हण लेखत असेल दिसता आम्ही आम्ही पुण्य पाप केलेलं तशी आम्ही आम्ही केलेलं काम आमगेल आमगेल कतीरा केलेला पुरे कर्म ऍड जाता त्या कर्माक पुण्य कर्म जाला ताका पॉझिटिव्ह रिझल्ट बघका पाप कर्म जाला ताका नेगेटिव्ह रिझल्ट बघका वटू बघतास का केदन ते बघची रापचे आम्ही केदना हाव ग्रेट नाही हाव बॉस नाही वेगेल दणी विंगड अस म्हणून ताक्क केदन सेव करू स्टार्ट करता दादन ते कर्मा बंधन स्टॉप ते स्टॉप जावच्याक वापस मस्त मस्त लाईफ जाव का म्हणना मिनिट एक मिनिट पुरकी प्रधान म्हणाले सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज कृष्णान म्हणाल मग एकल्याक पूर धर्म सोड एकल्याक एक शरण घेतली वा अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच पूरा पाप गेल्ले त्या मिनिट मोक्ष तुका गॅरंटी रे यो मेगे लागी म्हण मस्त आमक ऑपॉर्च्युनिटी मेळत असता बुक्स दिताची डिवोटीस पुरेन बुक डिस्ट्रीब्यूशन घेया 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 वज्जिया वज्जिया म्हण दिताची आमक इंटरेस्ट ना एक राश क्लास मेळता ऑनलाईन बुक्कस ऑलरेडी वाजी जप करा अयो टाइम ना तशी मिसयूज करून हे म्हणले लाईफ अन केदार आमगे लास्ट मिनिट येता म्हण गोतना नेक्स्ट लाईफ ताजे वयरी मनुष्य जन्म येत की ना म्हणे गोतना तकाची प्रति एक मिनिट आम्ही लायकोन यूज करका आम्ही दुड्डू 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 म्हणू एल सीन म्हणताच वय जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी म्हणून बाद ये ना ते
जिंदगी जल्ली कुळे दुड्ಡು हंगाची प्रत्येक हंगाची आम्ही महत्वाचे. सो मस्त सिरियसली घेऊ का? हे कशी कंच कंची लोक 84 ಲಕ್ಷ 84 lakh ಸ್ಪೀಶೀಸ್ ಕೈ ಕೊಂಡ್ಕೊಣ ಕೈ ಕೇಸನ್ ಕರ್ಕ ಮಣೋ ದೇವಾನ ಸ್ಥಾನಂ ಅಂತೂ ಕೊರ್ಚಸ್. ಹ್ಮ್ ಹಂಗೆತ್ತ ಪೋಷಣಂ. ಪೋಷಣಂ ಮಳರಿ ಪ್ರೊಟೆಕ್ಷನ್ ರಕ್ಷೆ. देव तागेल नाव सांगतलेक ना तागेल शरण आयलेलेंक तागेल भक्तांक कशी राखता हे चड जावन सांगिले संची स्कंदांतू स्टार्ट जावचेची अजा मिळल काणींतू. अजा मिळान काय तागेले देवाक आपोका म्हण सांगून मर्ची वेळार अप्पयनी ತಾಣ ಅಪ್ಪ ಇಲ್ಲೇ ಪಾಪಿಷ್ಟು ಅಜಮಿಳ ಅಪ್ಪ ಎಲ್ ತಗಲ್ ಪುತ್ತಕ ಜಲರ್ವೈ ನಾರಾಯಣ ತಗಲ್ ನಾವ అని నారాయణ నావ అని నారాయణ अभिन्नत्वम नाम नामिना विंगड विंगड नाही जकाची तिथली मठ एक दया सिंधू हे कृष्ण करुणा सिंधू म्हणता. सिंधू म्हळ्यार समुद्र ओशन ओशन समुद्रापाशी ओढ तिथली ओढ दया सिंधू इतली पापिष्टान नारायण म्हण पुत्ता पहिल्यार बी येतल तसलो एक दया सिंधू कशी तो राखता पोषणम म्हणू. आणि हे स्कंदंतू विंगडೈ काणेस ಹುಡುಗ ಎತ್ತಾನ ಕಂಚೆಸ್ ಮಣ್ ಮಾಗಿರಿ ಸೆವೆಂತ್ ಎತ್ತ ಸೆವೆಂತ್ ಕ್ಯಾಂಟು ಅಂತ ಎತ್ತ ಊತಿ ಊತಿ ಮಣರಿ ಇನ್ಕ್ಲಿನೇಷನ್ कशी देवाक तागेल भक्त म्हळ्यार मोग भक्ताल मोगाक तो कसनय करू तयार आसा. ಅಂತೆತ್ತ ಅಂಬರೀಷ್ ಮಹಾರಾಜ್ ಫಸ್ಟ್ येवचे ನರಸಿಂಹ ಲೀಲಾ ಪ್ರಹ್ಲಾದ್ आणि ನರಸಿಂಹಲ್ ಬಗ್ಗೆ हे सगळे भागवत मानतसचे व्हडली काणी एक काणी 10 अध्यायाची काणी म्हळ्यार नरसिंहाल काणी 10 अध्याय 10 चॅप्टर एक काणी डेडिकेट वरलेल पर एक दोन भितर एंड जाता. हे तितले व्हड जावन एक्सप्लेन केला त्यावेळेस आता स्कंदन फर्स्ट अंतू हेंच केला मागीर येता विंगड विंगड महाराज वामन देवालय अंतू येता आणि चर्निंग ऑफ मिल्क ओशन हेंची स्कंदांत येता. इन्क्लिनेशन आता कसने कशी देवाक तागेले भक्ताल वैरी मोग आसा इन्क्लाइंड म्हणून. मागीर येता 8 स्कंद हंतू विंगड विंगड मनु मन्वंतर अज्जी टॉपिक नाम मन्वंतर. मनु म्हळ्यार ब्रह्मान मनु म्हणून क्रिएट केलेले ते मनु आमगेले मनुष्य ताजी फर्स्ट पर्सन मनु तांगे एक्सपान्शन निमित्तान आम्ही आयलेले ಕೆಲವು ಜನ ಪುರೇ ಸೈಂಟಿಸ್ಟ್ म्हणताना आम्ही मंकड ಅದಕ್ಕೂನ आयले ते पुरे पट्टी भागवत मन पुरे सांगितलं मनु दकून आम्ही पुराय आयलेले. एक ब्रह्माले एक दिवस म्हळ्यार 12 ಗಂಟೆ सकाळी 12 ಗಂಟೆ रात्री ते 12 ಗಂಟೆ सकाळचे दिवस अंतू हंगाचे 1000 दिव्य युग पास जाता. तागेला एक दिवस सकाळी म्हळ्यार ब्रह्माला एक दिवस सकाळी म्हळ्यार हंग 1000 दिव्य युग म्हळ्यार कसेने अत्तम्यश्चे कलियुग तज्जी पूडैले द्वापर तज्जी पूडैले त्रेतायुग तज्जी पूडैले सत्ययुग अशी द सेट सत्ययुग त्रेतायुग द्वापरयुग कलियुग हे 4 जी सेक्टर्स नवे तक म्हणजे चतुर्युग ना दिव्य युग हे 4 जी सेट 1000 पंत आईल कुडले ब्रह्माले एक दिवसू हा ते ब्रह्माल एक दिवसांतू 14 मनु असतात तिथले 14 मनु येताची. सो इन जनरल एक मनुक मेळता 71 to 72 दिव्य युग मेळता रूल करूक. आत्ता आम्ही असचे 7th मनु आमगेल मनुल नाव विवस्वान सन गॉड आम्ही केन्नाय ताक पळयत सूर्य विवस्वान वैवस्वता मन्वंतर ಅಂತ ಸಂಜಮಿ साताचे हज्जी पुळ्ळी स मनु आत्ताच मनु आणि नेक्स्टात 7 मनु ಒಟ್ಟು 14 मनुल वै एक्सप्लेनेशन हे स्कंदांतस ते एकक मनुल अंतुजल इंपॉर्टंट काणेस हे अट्टा अंतु. मागीर मेळता ईशानुकथा ईशा ईशा म्हळ्यार देवू अणु
अणू म्हळ्यार डिवोटीस. आम्ही पुरे देवाले पार्ट अँड पार्सल अणू. हम्म ते भक्ताले आणि देवाले ಬಗ್ಗೆ आशिल्ले मस्त काणी. हे स्कंदांत मेळटा 9th कॅन्टो. अंतू रामायण आसा तुमका मस्त एक्सप्लेनेशन ना रामायणाचे. मागीर रघुवंशाचे मस्त डिनास्टीचे तांगेले चरित्र आसा. सगरा भगीरथ महाराज अंबर आणि ययाती ते परे मस्त येता हे स्कंदांत. मागीर येता पुरुरवा ते पळय तांत येता. मागीर येता हे जाल्ले पळय कंटिन्युअस हांगा विंगड विंगड टॉपिक पळयाची. 3 4 5 6 7 8 9 ना 9 जाले 10 ना 11 12 10 खंय गेले म्हण पळया. सो नेक्स्ट येता 8 टॉपिक मुक्ती लिबरेशन. आम्ही आयलेले एक डिझायर दोन वी हॅव टू एन्जॉय इंडिपेंडेंट ऑफ कृष्णा. आम्ही एन्जॉय करता म्हणले ते वचून आम्ही कशी आम्ही ते आमगेले ऍटिट्यूड सोडून देवाला पावयत म्हणले हे विषय 11 स्कंदांत सांगिल्ले आसा. आनी एक मेळटा निरोधा. सर्ग म्हळ्यार क्रिएशन सृष्टी. निरोधा म्हळ्यार सृष्टी आशिल्ले लया डिस्ट्रक्शन. कशी डिस्ट्रक्शन जाता खंयची नमुने पुरा प्रळय आसा. ब्रह्मा न्हिदतानी प्रळय आसा. महाविष्णून उसीर भितर घेतानी प्रळय आसा. विंगड विंगड टायपाचे प्रळय. प्रळय म्हळ्यार पुरा मेटिरियल क्रिएशन वत्ता मागीर वपा सृष्टी जाता येता. ते परे कसं नाही कशी म्हणून चड डिटेल तुमकां मेळटा निरोधा टॉपिकांतू चड एक्सप्लेन केलेले 12 स्कंद. धांचे स्कंद खंय गेले पळयला रे. धांचे स्कंद लास्टाचे आश्रया. आश्रय म्हळ्यार सुप्रीम शेल्टर ऑफ सुप्रीम पर्सनालिटी ऑफ गॉड कृष्णा. शरणाग म्हाका आमची गल वर्ड कसं म्हणगूत ना शरण सुप्रीम शेल्टर परम म्हाका कळता ना आचे आमची गल कसं म्हणच म्हणून परम आश्रय. हे एक्सप्लेन केलेले धांची स्कंदांत. आत्ता पळयलेले पुरा 9 टॉपिक्स ना 9 विषय पुरे सरेंडर जावन आसले शरण जावन आसचे हे एक टॉपिक आश्रय. हे मेन टॉपिक सगळे भागवतमाचे एसेन्स मेळची तुमका हे एक विषयांत आश्रय. हे आश्रय धांची स्कंद सगळे 335 चॅप्टरांत धांची स्कंदांतूची चड चॅप्टर 90 चॅप्टर्स हे एक स्कंदांत. हे स्कंदांतू केवल कृष्णाले एपियरन्स कृष्णाले कंचे कंचे राक्षसा मारले कस कसं पुरा केल्ले वृंदावना केदान गेल्लो मथुरा गेल्लो द्वारका गेल्ले वार्टिक आणि तसले पुरे ताजे पुरे कृष्णाले लीले मात्र हे स्कंदांत. तशें आमी फर्स्ट पळयले थोडे एनालॉजी आणि आत्ता पळयलेले टॉपिक्स ते कशी रिलेटेड म्हणून स्लाइड तुमकां एक्सप्लेन करता. मी फर्स्ट पळयले दिवली. दिवलीक सर्ग आणि निरोधा सृष्टी आणि लया. सृष्टी 3 स्कंद लया 12 स्कंद. दिवली म्हळ्यार इम्पॉर्टंट इन जनरल व्यू कशी सृष्टी करता लया करता म्हणून त्या विषयी तुमकां कळता. सन्न म्हळ्यार पुरा कडे उजवाडवचे वरलेले पुरा टॉपिक येत तुमकां अंतू एक्सेप्ट गलितम फलम पिक्कील फ्रूट एक सोडलारी वरलेले पुरे 8 टॉपिक हंत येता 7 7. आणि हंत येता आश्रय तत्व. आश्रया म्हळ्यार कृष्णाले प्रत्येक हे विषय कनेक्ट जावन आसचे कृष्णाक सुप्रीम गोल. आत फर्स्ट हे भागवतम बरयलेलेच एक कसं लाग म्हळ्यार नारद मुनी व्यासाक म्हणता व्यास मुनी व्यासदेवाक तू इतले पुरा पुराण बरयला 8 पुराण पुरे बरयला हांव खंयचे बरोवन तुका सॅटिस्फॅक्शन ना कसला म्हणारी तू कृष्णाक होगळसिये नी कृष्ण ग्लोरीफाय करे नी तशी हे एक पुराण बरय ते कशेच का म्हणारी कसं तंतू उरलेल्यार वय ते कृष्णा रिलेटेड जावन आसका.
ताका हंतसिले प्रति एक टॉपिक कृष्णा रिलेटेड नुसतं कृष्णा रिलेटेड म्हणून सांगची नाही. कृष्णाला ऍक्च्युअली असिल निमित्तच कृष्णाला आश्रय असिल निमित्त हे पुरा असचे. तशी प्रति एक टॉपिक ऍक्च्युअली कशी कृष्ण कनेक्ट झाला म्हणून आम्ही आचार्याला मुखांतू आम्ही भागवतांतू पळवेत. हें एक चंद चित्र मेळ्ळा म्हाका नेटांतू. हें पुरा टॉपिक कवर कोन एक चंद एक हें आसा. आश्रय पळयाची कृष्ण मध्ये पूरक लिंक कृष्ण. कसला कृष्ण म्हणून आमकां कळता. श्रीमद भागवतमाचे एका स्कंदाचे तिन्ही अध्यायाचे 28 श्लोक. एते चांश कला पुंस कृष्णस्तु भगवान स्वयं इंद्रारिव्याकुलं लोकम मृडयन्ति युगे युगे. हे एक श्लोक पळया. कृष्णस्तु भगवान स्वयं. आम्ही पुरे मस्त पळोन अशे पुरो दशावतारा तंतु कृष्ण एक अवतारू ते तप्पू. भागवतमन ते सांगिल ना दशावतार. अंतु कसं म्हणला कृष्णोची भगवानो भगवंतु. कृष्ण अवतार नाही. कृष्ण अवतार नाही. कृष्ण अवतारी. कृष्णोची देव देव चायललो. ऍक्च्युअली आम्ही मस्त लक्की. प्रति एक युगांतु देव येना. कंची युगांतु कृष्ण स्वयं जावन अवतारी जावन येतनव. तज्जी नेक्स्ट कलियुगांतु चैतन्य महाप्रभु येवचे. ते आमकां कॉम्बिनेशन आमकां मेळ्ळो ओनली 500+ इयर्स एगो आमगे फुडें आमगेले चैतन्य महाप्रभु आयलो. मी कितली लकी. ऍक्च्युअली नेक्स्ट युगांत आयल्यार वय कृष्ण मेळना आमकां. विष्णू अवतार मेळचे. हम्म. आम्ही कितली लकी. ओनली 5000 इयर्स एगो कृष्ण स्वयं भगवान आयला आमकां. तांणी केल्ले लील पुरो आयकूच तसले भाग्य मेळ्ळा. आम्ही फुल्ल हे सदुपयोग कोण घेवका. तशी हाजे आनीक डिटेल तुमका भागवतम एका स्कंद दोन्ही स्कंद तशे पुराय सांगता असताना तुमका मेळता. आता आमगेले टॉपिक जावं गजाल तितले पळया ना. एक एक श्लोक तांडून गेल्यार घंटो गटले एक एक श्लोका वयरीची उलवेत. आता तुमका डाऊट येवचे पुरो. नाही माताजी 10th कॅन्टोच इम्पॉर्टंट म्हण जाला री. ते हाणे शुकदेव गोस्वामीना डायरेक्टली 10th कॅन्टो सांगे असेल ना. फर्स्ट ते सर्ग विसर्ग पुरा विंगड कॅन्टो तस विंगड पुराणांत कसला सांगता आसिले वापास ते म्हण सांगून तुमका डाऊट येतले. ताका कसं आन्सर म्हणल्यार आता तुम्ही पुरे भगवद्गीता सिरीज पुरे कैक कोन आयल्यांची तांती एसेन्स कसं आसिले. देवाला भगवंताला भक्ती करचे एसेन्स आसिले. भक्ती योग जाल्यार वय भक्ती योग येवच पुढे ध्यान योग आसिले कर्मयोग आसिले अष्टांग योग हठ योग पूरा आसिले. ते पूरा क्रॉस जावन कसले येवक आसिले भक्ती योगाक. हम्म. आता मी वेद पळयल्यार वय तांतू ज्ञानकांड कर्मकांड आणि मस्त नमुने पूर आस जाल्यार एसेन्स कसं असेल असं भगवान कृष्ण म्हणू कोळचेची ताय ताजे एसेन्स असेल जाल्यार त्या पूर कसला दिवका ज्ञान ध्यान कर्म मीमांसा ते पुरे कसला दिवका कसला म्हणारे पुरे जनाक डायरेक्ट एसेन्स दिल्यार कोणाकय नाका. जन दिल्यार वे घेवच्या रडी नाची. कृष्ण येवन यो रे हांव तुमका व्हरतले म्हणल्यार वय येवच्या रडी नाची. ताका एक लायक एक काणी आसा. त्या काण्यात सांगून बेश्टे जायना. केदनाय जो टाइम मेळेल तेदना आमी एक ते ड्रामा करीत. कैलाश म्हण एकल्याक आपोवन व्हरच्याक नारद मुनी येवचे. कैलास कशी नमने नमने कारण दिवन एस्केप जाता. तशी तुम डायरेक्ट एसेन्स दिता येया रे घेया अंत बळे भागवतम बुक अंत पूर एसेन्स असो डायरेक्ट आमकां गोलोका वच वाट दिसता कोण ने घेनाची. मस्त कष्ट आम्ही बरं बुक डिस्ट्रीब्युशन वतान पळयता मस्त कष्ट. एक बुक विकची म्हळ्यार कितली कष्ट. जन नाका ಕೆಲವು ಜನ कशी ಜ್ಞಾನ ಯೋಗ ಮಾಡ್ಲಾರಿ त्यांतू आस्वादन हो त्यांची बेस्ट. ಕೆಲವು ಜನ ಧ್ಯಾನ बेस्ट ಕೆಲವು ಜನ कर्म बेस्ट तितले दिसता. तसलेंक म्हणू कृष्ण त्या वय कृष्ण तंत्वय मेळता भारी कष्ट जाल्यार तंत्वय मेळता.
सो भगवंत मस्त दयालू, कोणाक सृष्टी मात्र कळणार पूर्ण आशेस, कोणाक देवाला आणि भक्ताल मात्र रिलेशन कळणार पूर्ण आशेस. तांक म्हणून तांक एन्जॉय करच्याक म्हणून विंगड विंगड टॉपिक केलेले आसा. जाल्यार एसेन्स सेम असता. हम्म. ताकाची तांची स्कंदस न्हू डायरेक्ट वाजोवच्यानाच. एका दोन्ही तिन्ही चारी पांच स सात आठ नऊ जातरी तांची वचका. एक पण ते जंप केला री वाजू येतं काय युजलेस म्हण जायना. जाल्यार ते भक्ती भाव हृदयांतू ते येवचेच ना. एसेन्स आमकां कळचें ते कळना तितले सुलभ रे. फस्ट दोकोन हे आश्रय तत्व आसचेची आमकां फस्ट दोकोन ते वाजेल्यार अर्थ जावच म्हणके जावच्याक तोची परमात्म तोची सुप्रीम पर्सनालिटी तोची परमदेवत म्हण कळची इतल्यान तूं कोळ न्हू कन्फर्म जात तरी तो तागेले कशी जाल्लो ताण कसो पर केल्ले म्हणून लिहिली सांगचे. तितली बसून सांगल्यार आमकां हो एक ऑर्डिनरी चल्ला आसा पुरो, हो एक मेटेरियल बॉडी आसा पुरो का आमकां तशी पुरे मूर्ख भावन पुरे येता. ताकाच आमगेल मन सेट करचे खातीर हे नवो टॉपिक आसा. मागीर वचका धांची स्कंदाक. हम्म. तदना आमकां कसं ने कृष्णस्तु भगवान स्वयं म्हणून अर्थ जाता. हांग एक तुमका एक श्लोक दाखयता. हे भागवतमाचे धनची स्कंदाचे 43 चॅप्टराचे 17 श्लोक. ह्या श्लोकाचे पुढे कॉन्टेक्स्ट कसं म्हणणार कृष्ण आणि बलराम असता. त्यांनी शिवधनुष्य असणं कंसाला हाकवताना शिवधनुष्य बेतून घेऊन असताचे. हम्म. ते कंसाक फस्ट म्हणलेले कोण हे शिवधनुष बेतिता त्यांनी तुका मरेसिताची. हम्म. शिवधनुष बेतल्यार वय म्हाका मोरोच जावचें ना म्हण कृष्ण त्या युद्ध रंगा येवची पुढे थंय एंट्रन्सर गेटारीची तो दवर नासता कुवलाय पिडा म्हणले हस्ती ते भारी स्ट्रॉंग ते जरासंधान कंसाक दिलेले वरदक्षिणेंतू ते भारी स्ट्रॉंग कंसू इमॅजिन वय कोरनासना हे सांग चल्लो हे इतली व्हड मद भरीत हस्ती मरेसिता. जाल्यार वय कृष्ण बलराम ताक्कय मरसून पार कोरून येताची युद्धरंगा भितरी पूर जन शॅम्पी थिएटर बेसताना सुत्त फुल्ल जन बेसलांची मथुराचे वृंदावनाचे पुरा गांवची पुरे जन दोग जण येतांची कृष्ण बलराम आयलेले कृष्ण बलराम दोग जाल्यार आसिल पुरे जनाक कृष्ण आणि बलराम विंगड विंगड टेस्ट विंगड विंगड फॉर्मार दिसताची. ते कसं नाही म्हणून कशी कोणकोणा दिसल्या म्हणून आम्ही ह्या श्लोकांत एक पण पळयला आयकस तशीच आमकां भागवत मागीर तशीची आमगेल टेस्ट अनुसार विंगड विंगड टायपारी. आता ಕೆಲವು ಜನ ಆಶ್ರಯ ಇಷ್ಟ जाता ಕೆಲವು ಜನ ಊತಿ ಇಷ್ಟ जाता ಕೆಲವು ಜನ ಪೋಷಣೆ ಇಷ್ಟ जाता तशी विंगड विंगड पार्ट इष्ट जाता. हे लायकस पळया. मल्लानां शनीनृणां नरवर स्त्रीणां स्मरो मूर्तिमान् गोपानां स्वजनो सतां क्षितिभुजां शास्ता स्वपित्रो शिशुः मृत्युर्भोजपतेर्विराड विदुषां तत्त्वं परं योगिनां वृष्णीनां परदेवतीति विदितो रंगं गतः साग्रज. रेस्टलर्स कुस्ती करू आयल्याल पुरे मुष्टिक चाणूर तागेल फ्रेंड्स तांक पुरे कृष्ण कशी दिसत की हो कसं नाही चल्लो की लोखंडाचे अंग दोन आयला हे नमुने स्ट्रॉंग तशी वीर्य रसा तांक तशी दिसता कृष्ण आणि बलराम. आणि इथंही आशिल्ले मथुरा वासी आसा न्हय धरल्यांक चल्ल्यांक पुरे हो बेस्ट बेस्ट चल्लो म्हणून तशी दिसता. थंय आशिल्ले बायल मनशांक यंग आशिल्ल्यांक पुरे कृष्ण पळयल्यार काम उडगास येता. काम भावना येता तांकां माधुर्य रस कौहर्ड मेन गोपा गोपांक वृंदावनात देखून आयलेल्यांक चेल्ल्यांक तांगेल गोपा फ्रेंड्स तांगेल अन्नाक पुरय कृष्ण पळयल कुळे हो कसं कृष्ण हायक मुष्टिका मारची की चाणूरा मारची फस्ट आमक मार पळया
आम्ही सने वृंदावनात पुरे गोवर्धनात पुरे खेळताना आमगेलो कुस्तीन तो आउट जातासिलो हो कसं हांग पुरे मारू होता म्हणून तांका कृष्णाक पळेल तिथले एकदम जोक करताची कृष्णा पवार हांवे नंबिकना तशी सख्य भाव हास्य भाव हं मागिरी इम्पयस रूलर्स ते पुरे ह्यांनी पुरे आसिले शिशुपाल तसे तांगेले कंसाल पार्टी असेल पुरे रायांक पुरे तो पळयला री मोसगारशी दिसता अ रौद्र रौद्र रस मागीर येता आनम्म वसुदेव देवकी तन्नी वय पळयताची तांणी विंगड गोपी पुरो आसिले कोणाक पुरे कृष्ण आनी बलरामा वयरी वात्सल्य भाव आसिले आनमशी पळोवन घेत आसिले तांक पुरे ओ मेगेल बाबू इतले सान चेरडू इतलो दೊಡ್ಡ स्ट्रॉंग स्ट्रॉंग मल्ल युद्ध तांगेलो मल्ल युद्ध करू आयला अयो कसं जाता बाबू म्हणून तशें दिसता वात्सल्य भाव कंसाक कंसाक हे कृष्ण पळोवन कुवलया मारले शिवधनुस कट केले आता हो म्हाका मारिसिता म्हणून भैया हो मरणशी दिसता कृष्ण भयानक रसा ಕೆಲವು ಜನ सजी तंक कृष्ण एक मेटीरियल बॉडी अशी नॉर्मल एक चल्लो स्ट्रॉंग चिके मेजिशियन चिके चड शक्तीशील चल्लो तशी दिसता हो कसं ना बस येयला रायू कमसू तागे लास्टान येतान कशी येऊ का फुल रायल म्हणते ड्रेस घालने का हो आपल्याला खाली धोती घालून वही रांग सोने कितले फूल इतले भांगर घालने अशी वेवचे म्हणून तागेल बॉडी पळोवन मात्र उलोवचे तस अनइंटेलिजंट ಮೂರ್ಖ ಜನ ಕೆಲವು ಜನಕ್ಕ ನಮ್ನೆ ನಮ್ನೆ ಫಾರ್ಮ್ दिसतसिले बीभत्स रस मस्त नवा रस असणं त्यांत एकक रस एकक जन एकक नमने रस दिसतच पळया कृष्ण ಕೆಲವು ಜನಕ್ಕ ವಾಜಿ परम सत्य वाची परम योगी टॉप मोस्ट योगी तश दिसतस योगिंक पुरे वृष्णी वृष्णी वंश तांक पुरे वसुदेवाला तांक पुरे कृष्ण पळोवन आम्ही व्यंकटरमणा पूज करची म्हणजे हो कृष्णा तू मूर्ती रे कृष्ण मूर्ती तुका पूज करया यो रे पूज करत रे तशी दिसता पूज करका हे चल्लेकम हम्म तशी एककल्यांक एकक रूपारी आयला लेखलो कृष्ण दिसते पूर जनक कशी नमने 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 रीती अश्चेक भागवतम एकक जन ताजे एकक रस आस्वादन करचे कंची रस जाल्यार कृष्णची आणि ताईला कंची जाल्यार वय कोणची रस अरे पुरे आस्वादन केलेलं कृष्णाकची तशीची भागवतम वय कंची रस केल्यार वय मेळच्यो कृष्णची तशी आता हांग दिसतास तुमका मोहिनी अवतार श्रीमद भागवतम अंतेता हे तुम पुरे गोतस हे काणी ऑलरेडी मोहिनी अवतार आयलेलीची कसला म्हणारी हनक दोग जणाक देवतनी राक्षसांक मंदराचल पर्वत हे घंटिताना तांक मेळ्ळे अमृत अमृत फर्स्ट मेळ्ळेल कोणाक तांडून घेतील कोण राक्षसान राक्षसाल मध मध्ये येईन लढाई स्टार्ट झाले तदन येता विष्णू मोहिनी अवतार रूप घेऊन तदना अन्नी हೀಗೆಲ್ ಚಂದಾಯ್ ಪೊಳೋನು हे चंदेस गो तूची प्लीज आमक वंटी नव म्हणू अन्नी जाऊन तंगेले हातारी राक्षसाची दित्ता मोहिनीक मोहिनीक ना अन राक्षसान दिल्ली म्हण सांगून तांक जो वंटलावे एक ड्रॉप जो वंटलावे कोण्णा काही मेळणी मेळ्ळी कोणाक मात्र देवतेंक मात्र तशी हे भागवत आहे राहू केत असं एक्सेप्शन सोडाची तक समा बुद्धी सिकले तिने तशीची हे भागवतम खंयची मेंटॅलिटीन वाजिल्यार वय आसुरी मेंटॅलिटी म्हणारी नास्तिक भाव म्हणारी देव ना तसल पुरे भावारी ना चॅलेंजिंग भावारी तसल पुरे इन जनरल कसंच पळया तश पुरे वाजिल्यारी तुमका काय अर्थ जायना ताजे एसेन्स कसं असं ते भागवत अमृतच नव्हे ते तुमका एक स्वल्प मेळना आता हंगा देवते बेसून आसिले तांगेल उद्देश कसा असता देवाले परम शरण घेवची नाही तांक थोडे हेल्प जावक आशिले ते मेळचे खातीर मात्र जाल्यार आमगेल तश नाही आमगेले उद्देश कसं ना
आम्ही आमगेल विंगड विंगड भाव असतात त्या भावारी देवाला सेव करचे उद्देश. त्या उद्देशारी भागवतम वाचिल म्हण जाल्यार मात्र भागवता रसामृत पिबत पिवेत ना जाल्यार कष्ट. इतले सांगून आयचे टॉपिक कैत करता. तुमका थोडेपणी अर्थ जल्ले म्हणून लेखता. कसं डाऊट असल्या निम्गी याची कळणारी अर्थ सांगता नांग मथुरा माताजीन विंगड वरिष्ठ